गाइस, गुड मॉर्निंग। आप सभी को हमारे तरफ से नमस्कार। गाइस, तो हम एक गीत गाना चाहते हैं, तो हम गा रहे हैं, ठीक है। लागल बा देवघर के मेला हो, भोला बिचारा अकेला हो। लागल बा देवघर के मेला हो, भोला बिचारा अकेला हो। एटीएम से निकाल ना रुपया ए भोला, एटीएम से निकाल ना रुपया ए भोला। ले ले आइहा गौरा ना चुंदरिया ए भोला, ले ले आइहा गौरा ना चुंदरिया ए भोला। अरे लागल बा देवघर के मेला हो, भोला बिचारा अकेला हो। लागल बा देवघर के मेला हो, भोला बिचारा अकेला हो। अरे एटीएम से निकाल ना रुपया ए भोला, ले ले आइहा गौरा ना लहंगवा ए भोला, ले ले आइहा गौरा ना लहंगवा ए भोला। अरे लागल बा देवघर के मेला हो, भोला बिचारा अकेला हो। लागल बा देवघर के मेला हो, भोला बिचारा अकेला हो। अरे एटीएम से निकाल ना रुपया ए भोला, अरे एटीएम से निकाल ना रुपया ए भोला। ले ले आइहा गौरा ना मिठाइया ए भोला, ले ले आइहा गौरा ना मिठाइया ए भोला। बस गाइस, इतना सा कहना चाहती थी। नमस्कार सभी को हमारे तरफ से।